सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं बहुत बढ़िया ज्ञान री। हात औरतां, इन हातों ही औरतां एक में ज्ञान कोनी है, बताऊं बत्ती डवाळ। तो बे हात औरतां बे सब किकर गलती करे आपरे धणिया रे आगे और किकर बाने धणी बारे काढे, जिनी बात केऊं। एक सभा भवन वे जकन में आन बैठे और हूत काते इन बे बाजार में जावे तो राजा साहब रा सैनिक किकर बाने जेल में देवे, इन पछे भगवान किकर साथ देवे तो बाने बारे काढे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक गांव हो, एक गांव बू, तो बुठे काई करे, हात औरतां, हातों ही लुगायां बू बे गलतियां करेड़ी। बे लुगायां काई करे के बे हातों ही एक बढ़िया देखे वे तो सभा भवन है जो राखड़ो भवन। हाँ। तो आगे पुराने टाइम की डर हो कोनी बू, थाने ठा ईज है। कठी मानखो रेवतो तो डर हो कोनी। करनी फिरो। हाँ। तो बू बे हातों ही गलतियां करेड़ी ने एक आवे, दो आवे, तीन, चार, पांच, छह, हातों ही उठे आन रे। हाँ। बे हातों ही री तो बू बे कई धंधो करे, हूत काते। अटिया। थाने ठा ईज है हूत कातता वे तो पछे आगरी ओई धंधो ईज हो आगे। ओई जो। जण बे हातों ही बू हूत कात कुता। इन हातों ही कई कियो, आपां नी वे नी तो शहर में बेचने हालां। है के बेचने हालां। पइया टको कमावां। तो हेंग बातां भली। कुण, बे हातों ही लुगायां बातां करे। तो बू कोई तो आंचे अटियो काते, कोई होले ही काते, हाँ। कोई हल्लो हूत करे न कोई कम में करे। बू बे हातों ही कात कुता, हाँ। इन कियो भाई हमें हालां। तो कियो हालो? हाँ। के सेठ साहूकार ले मोटा मोटा है जको। हाँ। आपणो हूत। बू बे हूत ऊंचन वे बीरे वे जावे, बेता, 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 एन शहर में बड़े। बू बे हातों है नी, हाँ। काई करे वे बाजार में जावे। जावे है। राजा रा सैनिक देखिया। हाँ। कियो एवो न मती एवो। हाँ सा। ए कोई जादूगरण्या है। जादूगरण्या है। है के जादूगरण्या है। हाँ। तो बू बे राजा रा सैनिक देखता ही कियो, हाँ, के ए तो है जादूगरण्या। जादूगरण्या। तो बू राजा साहब ने दौड़ी दौड़ी गया, वे कियो के हुणो राजा साहब, के हाँ। हाँ सा। के हात तो लुगायां है। हात लुगायां। हातां रे माथे हात गांडियां है। गांडियां ऊन है, हूत री। एन बे वो न मती वो बे जादूगरण्या है। है। इत्ती हात लुगायां एक नाते कद आवती भाई? कोनी आवे। तो बू आगे जादूगर रो होणो चालो। हो। जण काई कियो राजा साहब बू बे दारू में एड़ा गेला। हाँ। राजा साहब ज्ञान करियो को नी। कियो वो न मती वो, लान जेल में नाक। नाक दो, वाह। है के जेल में नाक दो, बंद कर दो। हाँ। तो बू बे राजा सैनिक जा, छह हात जणा। हाँ सा। कियो हालो उठे राजा रावळा में। रावळा में। बे लाणे हमजी को कोनी। तो के वे न मती वो, आपणो हूत ले भाई जण आपां ने बुलावे। जण बुलावे। है के आपणो हूत ले। हाँ सा। जण आपां ने बुलावे है। हमें बू बे भोळे भाळे जाती जावता ही बू एक कोटड़ी, ओहो, जिण में गांठड़ियां हमेत बाने बंद कर रे। बंद कर दी। हमें बे हातों ही मन में विचार करे रे, भला भगवान, अठीने तो आपणा धणी काढ दिए पकड़ पकड़ चोटा। अठे लान जेल में बंद कर रे। हमें काई करां, रात रा नींद आई कोनी। एक दो जणी बू कम दिली, कियो मर तो फड़को उठ जाई। एक दो हमजणी बीच में बू। हाँ। बे कियो तू चिंता मती कर। मती करो। है कि आपां आपरे थाने किकर काढी, थने किकर काढी, थने किकर काढी। हाँ। ए वातावरण करन आगली। हाँ। जित्ते आपां रा दिन उग जाई। यूं तो आपां ने ठा ईज है आपां ने काढी जको। हाँ। पण आपां बातां करां नी। दिन उग जाई। जणा दुख री बातां करां जण दिन उग जाई भाई। हाँ। अठीने काई करे बू राजा साहब ने बू दारू उतरीड़ो। उतरीड़ो होणे है। राजा साहब हुणना हरू है। के भाई हातों ही ए बातां करे। करे है। बात काई है के बात काई, जादूगरणी वे तो ए बातां करे कोनी। कोनी करे। पण आपां ने काई हुणा दकाणी। हुणा काई। तो बू बे खने कुर्सी मेल दी, एक जाली राखी जठे। हाँ। बाने ठा कोनी के राजा साहब बैठा। बैठा है। एन के बे हातों ही बोली भाई, पहला बात कुण है? हाँ। के हो घर भीतरी। हाँ। आपरे मांई फोड़ो पड़ियो जको। पड़ियो जको। बा मोटोड़ी बोली भाई, मैं हेंगा में मोटी हूँ, मैं तने बात कहूँ। ओहो, मैं कहूँ। मैं तने मांडन बात केवूं। तो कियो केवो? हाँ। के मांडन बात केवूं जणा मारो धणी काढी जको थाने बात केवूं, हमें अकल ही को। कोनी ही अकल। तो काई बात ही? हाँ। के काई काई बात ही, मारो धणी है नी, हाँ, दुकान चलावतो। चलावतो हो। तो दुकान चलावता जण मोड़ो बेगो हो जातो नी। हाँ। पण मारा धणी मोड़ो कदी करता कोनी। टेम माथे आन रोटी जीमता। जीमता। एक तो आज तो 1:30 बजे जीमने। हाँ। सुबह में भातो घाल देती हाथे। घाल देती। थोड़ी दुकान आगी ही। अतने तो घरे आवीजे। हाँ। जण कियो, हाँ, बात सही है। हाँ। तो के एक दिन मोड़ो है। मोड़ो यो तो मारे कांई बाल कोई बिचियो हो। बिचियो हो। टाबर टिंगर हा कोनी। हाँ, हाँ। तो मारा पति देव ने मैं कांई कियो कि भाई मारे टाबर ने कोई टिंगर, मैं करूँ तो कांई करूँ इतना मोटा घर में। हाँ सा। जणा मारो पति देव है नी बकरी लाया। लाया। हाँ सा। तो वो धन थाने ठा ई है, भैं हो, बकरी हो, गाय हो, हाड हिले। हिले है। अपारो धन केड़ो है नी, हाँ। तो अपारे धणी लार लार फिरी। फिरी। वो धन हमजे घणो है, मुंडे भली मती बोलो। हाँ, मानखो बत्तो। मानखो बत्तो। हमजे। हमजे। हाँ। जणा कांई करियो के मारा पति देव आया कोनी, एक दिन मोड़ो हेगो। हाँ। जणा मैं मन में विचार करियो। हाँ। मारी बकरी रो नाम दियोड़ो चंपा। चंपा, वाह। मैं कियो, ए चंपा, ए चंपा, मारा पति देव आया कोनी। थारा धणी नी आया के घर रा? हाँ। जको तू रोटी ले जी। ओहो। तो बा बापड़ी बकरी केरी हमें हुंकारा भरे ने केरा लटका करे? कोनी करे। तो बा बापड़ी ओगाळे, जण मैं जाणे लटको करियो। मैं तो ज्ञान करियो कोनी। मैं तो मारे रोटी बणा। हाँ सा। एन बढ़िया बांध दी एक फूट रा गन्ना में। ओ। अचार घाल दियो। हाँ सा। एन मैं तो बीने मारो गेणो हो हगळो पेराई दियो। बकरी ने। बकरी ने। वाह। एने मारी चूंदड़ी ले। ओढ़ाई दी। एने मारी बकरी माथे ओढ़ाई दीवी। मैं ज्ञान करियो कोनी। जा बाई, ये रोटी दिया मारे धणी ने। दिया। हैं के रोटी दिया। हाँ। एने थू अपारे घर रो देसियो है। ओहो। हमें यूं ज्ञान केने करे के वो जिंदो रे, कांई हमजे? कांई हमजे। पण मैं तो ज्ञान करियो कोनी। बकरी ने बारे काढ़ता ही कोई चोर तकता ही ज। मारी बकरी ने काढ़ कुण ही लेगो? ओहो। थोड़ी देर ही खासी मारो धणी आयो। आयो घरे। कियो, मने भूख लागी, हटके रोटी बनाई दे। बनाई दे, रोटी जिमाई दे मने। हाँ। तो कियो, पतिदेव, कांई गेली बातां करो? ओहो, रोटी कणी मेली? रोटी कणी मेली? हाँ। तो कियो, किना हाथे मेली? बकरी माथे। के अपारे घरां सदेसिया हाथे। ओहो रे। अरे गेली नार, घरां सदेसिया, टाबर ने कोई टिंगर है कठे, भळे बो घरो सदेसियो। सदेसियो कठे है? तो के यूं कांई करो, अपणी बकरी है नी, ओहो, चंपा। वाह। उण हाथे रोटी भेजी। भेजी, पछे कीकर मेली तो? हाँ। के मैं तो मारे बढ़िया झाट गन्नो बणा, हाँ। गन्ना रे माई बांध, हाँ। मोवणी रोटियां कर, अचार घाल, पछे थारे मेली हूँ, मेली। ठाट पाट हूँ। एने भळे मारे गेणो पेरायो हूँ। एने बू धणी ने री आई तो बा आई। जणे काढे बारे। धणी कियो रे भला भगवान, गेली लुगायां घणी देखी। एड़ी नी देखी। एड़ी गेली देखी को। नी। तो धणी ने रीस आई, बू रोटी जीमी ने कोई बात भी न, बकरी ने होदनो हाथ धोड़ियो। धोड़ियो है। कियो मैं तो गेणो पेराई दियो, नी ओढ़ाई दियो। तो बू बकरी हीरकी चीज यान कुण राखे? कोनी राखे। एने माथे भळे गेणो पेरने। हाँ। हमें बू दौड़े ने हगळे पूछे, ने हमें मने पूछे के मारे चंपा नांव री एक बकरी आई कांई? बकरी आई कांई? तो कुण हाच बोले ने कुण के मारे घरे आई? कोनी बोले। के भाई गेणो गांठो पेरने ने ओनी ओढ़ने, जण गांव रा हंसे। हंसे। के वाह ओ सेठां, वाह, हमें बू दुकान करे जको सेठ ही बाजे। हाँ, गेला ही करो। दुकान चलाई जकने सेठ ही के, दूजो कांई के। के हाचा गेला या दुकान चलावणिया। ओहो। घर केवटणिया थे आ बात करो न भले बकरियां ने कोई गेणा पेराया? पेराया कांई? के गळा रे माई मारी लुगाई जको हार पेरायो है, ओनी ओढ़ायो है। हाँ। एन भातो बांधियो गळा रे मायने। बांधियो है। के थारी लुगाई गेली, थू ही गेलो। दोनों गेला हो। बकरियां कोई भाता आस लावे न कोई का लावे न, ना बकरियां गेणा। अरे। हमें बू धणी ने री आई, कियो हमें लादे तो है कोनी। हाँ। धणी तो बू घणी करी न कोई थोड़ी दौड़ी दौड़ियो घरे आयो। आयो। बा जाणियो बकरी पतो लाग। लागो है। बा बैठी उठे चूल्हा कने, हाँ। पकड़ गुद्दी, गुद्दी। एने ठोक दो तीन करम में। वाह। कियो एड़ी लुगाई आज चाहिजे न कोई काल। जोईजे। बकरियां ने गेणा पेरावे, इण लुगाई रो कांई करूं? कांई करूं रमो? जको मने तो बारे काढ। दीवी। के पाछी आएगी। हाँ सा। तो थारो माथो उड़ाई दूंला। हाँ। पीर जावे जड़ी राखी, कोई मने हारे रेवे जड़ी। राखी। जण मैं कांई करूं, जण मैं टान बैठ गई। हाँ। तो के बोल भाई, हमें थू थारे दूजोड़ी मने बातां बता। बता, थामे कांई बीती? हाँ। मामे तो एड़ी बीती। बीती है। दूजोड़ी कियो भाई, मामे एड़ी बीती। हाँ। मारी माँ बूढ़ी है। है। मारी माँ बूढ़ी हुई। हाँ। जण मां हंभाळ ने दोई जणा गया। गया है। तो मारी माँ बूढ़ी हुई तो भगवान री किरपा हूँ मारी माँ जाती री। जाती री। बूढ़ी है जो जाणा री है। हाँ। जणा मारी माँ रे लारे बढ़िया भाई कारज हा करियो चलू। करियो से। तो मारा भाई छोटा छोटा हा। हाँ। एक भाई मोटो हो। मोटो हो। जण मैं कांई कियो भायां ने गांव रा ने, हाँ सा। के जित्तो कित्तो खर्चो है नी, हाँ, मैं देऊं। मैं लगाऊं। हाँ सा। एन मारे लार कर झगड़ो कर दे हो। तो मारे गेणो गोंटो फेर ने, ओहो। मैं तो अडाणे मेल। मेल देऊं। एन मारी माँ रो कर्ज बढ़िया उधार देऊं। बढ़िया कर्ज उधार दियो। मारो। मारो। हाँ सा। तो धणी रस्ता में बेतो बेतो बोलियो, ए थारो गेणो गांठो कटे? कटे है, अंडोड़ी कीकर है? तू बांडी बच कीकर हाले? हाँ। तो कियो पति देव, और मत हो, मैं तो मारो कर्ज हुदारियो। हुदारियो। अरे गेली नार, थू कीकर हुदारियो? ओहो, बेटा कट गया? बेटा कट गया? हाँ। के बेटो बापड़ो दे दे, या। वाह। मैं मार हुदार दियो। मायतां रो। हाँ सा। तो मायतां रो कद हुदारे बेटी? नहीं हुदारे। मायत बाप, भाई बेटा बेटी नी है, बेटा नी वे। हाँ। जण बेटी हुदारे। हुदारे। बेटा बेटा राम जी रा तीन। हाँ। तो खातो मंडाओ, बेटा माथे मंडाओ। मंडाओ। बेटी आपरे माथे कद मंडावे। तो के गेली नार, थारे तीन भाई। हाँ। एने थू तो गेणो अडाणे मेल ने आयगी। आयगी। पति देव, मैं तो गेणो अडाणे मेल दियो। हाँ। एन आपरो खेत ही मैं तो लिखाई दियो। एने धणी ने री आई। ओहो। के मैं तो लकड़ियां बेच बेच तो इने गेणो करयो। करयो। लकड़ियां बेच नी हगळो पेट चूणो काढूं। खेत लियो। एने खेत लियो, मैं तो दोरा दुखाऊं। हाँ। एने आ एड़ी केड़ी लुगाई। लुगाई है। वो ठोक चार पांच माथा में लिखतरा। वाह। थू जाणे थारो काम। जाणे हाल परी। नी मारे घरे हालनो। हाँ सा। है मारे घर नी हालनो। हाँ। जणा मैं बूटे भायां रे जाऊं तो ही भूंडो। भूंडो। धणी ले जावे कोनी। ले जावे कोनी। जणा एड़ी बात मामे बीत गई है। जणा मैं अठे आई। आई। आ बीती, बे राजा हुणे रे, तो दुखे री है बापड़िया। हाँ। हमें बू बा तिजोड़ी बोली। बोली है। तिजोड़ी कियो भाई, बे दोनों बोली के हम थू ही थारी बता, दुख थारो। बता। बे अलग अलग दुख बतावे, तो कियो मारो दुख बताऊं नी। हाँ। जणा मारे घर में अन धन लाग लिछमी घणो ही, आगो दिया पाछो पड़े, हाँ। बेमाता कोडू दळे। दळे है। एक एक घड़ी लाख लाख री काढे है। काढां म्हां तो। हाँ। पण मारो पति देव काई कियो? हाँ। के हुणे, हाँ। कियो काई? के जे अपणा दवार माथे कोई आयगो वे नी, ओहो, भूखो नी काढणो। एक भूखो नी काढणो, हाँ सा। और हाथ तू उतर देवणो। जे कोई भाई हरिचंद है, कोई बोरने करने आ जाने आंगणो, हाँ। बारू गवाड़ी, हाँ सा। तो बिनी थारू जुड़े जड़ा देन दे देणो। दे देणो। हाँ सा। तो मैं तो वो ज्ञान करियो कोनी। करियो कोनी। के भाई हाथ उतर देवे तो कोई थोड़ो घणो आनो दो आनो दे दां। दे दां। एन आयोड़ा ने भोजन कराय दां। कराय दां। तो मैं तो ज्ञान करियो कोनी, मैं तो पूरो घर लुटावणी हरू ही तो बोईज। अड़ने काई करे, एक रस्ता माथे आयो और मार्ग बेतोड़ो। आयो। बिन मैं पूछ्यो, भाई, थू ही जा रे? हाँ। के बाई जी, थाने काई काम है? काई काम है? के मारे काई काम है, थू आंगणो बोरना आलो है काई बारे गवाड़ी? ओहो, दे दो। तो के काई कारण? हाँ। के भाई, मारे धणी कहन गयो, रिप्या पया टका देजो। है, पया टका देजो, आ कोई बोरे गवाड़ी नी। हाँ, दिखने। तो के भाई, मैं तो मैं ही जूं गवाड़ी बोरना आलो। बोलो। है के मैं गवाड़ी बोरना आलो। मैं ही जूं। वो तो आप बोरने बैठो। हाँ। मैं तो चांदी रा सिक्का ले जान बिने धोबो भरिया दे। ओहो, वाह। बिने दे दिया। हाँ। कोई बू हमें वो हलवा छानी रे डोडा आवे। जणे आवे डोडा। डोडा केवे भाई, हर मंगतो भिखारी बणन जावो। इतनी लुगाई धनमंती है, एने बा जीव री दलाल जको बात आवे जका ने रिप्या पया टका देवे। जीव री दलाल है। जको आवे जका नी मैं तो पया न टका न कोई ने गेणो पेरूं, कोई ने बढ़िया ड्रेसा पेरूं। एने मैं तो घर में तना झाड़ राख्यो कोई। मैं तो रिप्यो ही नी राख्यो। जण मारो धणी गियोड़ो कमाऊं ने खाऊं ने 4-5 कोस आगो। हाँ। जण बिना दोस्त उठ जावता धणी कने। जावता है। तो कियो भाभी जी काई केवणो के भाई ने? हाँ। जण मैं यूं कहन मेलियो। हाँ, के घणे। थारा भाई ने जान केजो। ओहो, घणे। थे मने घर में की है कोनी, एक मारे रोटी जीमने दाणो ही नी रियो। हाँ। जको थाने घरे आवणो। आवणो है। है के घर में की अनाज ही कोनी। कोनी। कितना दिन ये थाने जान बैठा ने। बैठा ने। जको पाछो घरे आओ। ओ बे गया तीन दोस्त। गया है। तो बिन धणी पूछ्यो। हाँ सा। के भाई मारे घर रा हमचार के? के? के थारा घर रा हमचार केऊं? हाँ। जण थारी लुगाई तो आथरवार करे है। बा मने कहन मेलियो थारे भाई ने केजो। हाँ सा। के एकर घरे तो आन हंबाळो माने पाछा। हंबाळो, भूखा मरां। म्हां तो भूखा मरां। हाँ सा। धणी मन में होच्यो रे भला भगवान, मारे घर में तो बेमाता कोडू दळे। कोडू दळे, के भूखा मरे। भूखा कीकर मरे मारी लुगाई? हाँ सा। कोई चोरी हैगी, चकारी हैगी, बात काई है? हाँ, काई हुई हो? वो तो बू सेठां ने है ज्यूं दुकान भोळा। ओहो। रवाने नाटोड़ो ही जावे पगां पाळो, पगरखियां हाथ में लियोड़ी। वाह। दौड़ोड़ो आवे। आवे। घरे आन देखे न घर में तो ऊंदरा थड़िया करे। थड़िया करे है। तो कियो ये बात काई है? हाँ, कांई बात चोरी है की कांई? कोई चोरी कर ली, चकारी करी, बात कांई घर में की लादे ही कोनी। लादो कोनी। तो कियो पतिदेव क्यों गेली बातां करो? तो कियो केरी गेली बातां? हाँ। थे केन गया नी के हाथ उतर देजो। देजो। आया गया ने पयो टको देजो। देजो। भोजन कराजो। वाह। जण मैं तो थारो कहणो लोपियो को कोनी। पकड़ गुद्दी, दो तीन गुद्दी मेली, गेली नारी, थने मैं यूं थोड़ी कियो मुंडो बाळूं थारो बोदा हेणियो। हैं? के एक गेली वे, दो गेली वे, जकी बात है, ते हगळी कांई गेली वे, जकी बात है। जण के थू यूं कांई बात करी, थने मैं यूं थोड़ी कियो घर लुटाई दीजे। तो के झूठ बोलो, थे केन गया नी? तो मैं तने कांई कियो भाई, आयोड़ा ने हाथ उतर देजे। कोई आ जा तो मुट्ठी भरिया दाणा घाल देणा। भाई हन जावे तो आनो भरियो पयो दे देवे, कोई मंगतो भिखेरी वे तो। ए बू, हमें वे चार लुगायां बोलगी। पांचवीं ने के भाई थू ही के। तो पांचवीं बोली के बेना, थाने बातां केऊं जणे मैं थे हंसो। तो कांई बात, थू ही कह दे भाई। हमें हंसा जेड़ी बातां होड़ी, गेली होड़ी, आपां हातू ही भेळी। ज्ञान आयो तो भूखा मरिया जणे ज्ञान आयो। पहला ज्ञान आयो को। के जणा मैं बात केऊं जणा तो केऊं, मारो धणी तो लकड़ियां लावतो न बेचतो, लकड़ियां लावतो न बेचतो। तो एक दिन कांई कियो के ए घरवाली, के तू मने सीरो रांध जिमाय। ए के सीरो रांध जिमाय दे। जण मैं हलवो बणायो, मैं तो थोड़ो बणायो। तो मारो धणी कियो इता को मैं धापो को। के जणा, के की तो बेटी री बाप हलवो बणावे जणा वे। तो मैं तो ज्ञान करियो को। मैं तो मारो धणी हाथ ते आयो नी, जिते एक 5 किला रो कड़ोलियो लियोड़ो। हाँ, बिन माई रांधू न हाँ, मोटो डब्बो भरूं, हाँ, रांधू न मोटो डब्बो 16 किला रो खीरो भरूं। घर में धीणा धापा घणाई, गायां दुवाड़े, भैयां दुवाड़े, तो बू आगे मूणा भरता घी ऊं। थाने ठा ई, थे तो आगला हो जो ध्यान है अगलो। जण बे मूणा भरता नी, जण हीरो रांध रांध बढ़िया 16 किला डब्बो भर रे। के हमें आपां रो धणी कांई के? पति देव आयो बू बठूं लकड़ियां बेचन। तो कियो आज कांई बणायो हलवो? के चिंता मती करो पति देव। हैं? के थे चिंता मती करो। के रे इतो कितो बणायो? के थाने जीमो जण ठा पड़ी। हैं? के थाने जीमो जण ठा पड़ी। तो बू बा तो आपरे भर 5 किला हीरो, थाली भर लान आगे मेल। कियो भावे जको खाई लो, लारे पड़ियो रहूं तो जो थाने तो 5-10 दिन ही। तो कियो एक गेली नार, गेली बातां करे। थाने मैं यूं थोड़ी कियो। अठे कांई कोई गांव थोड़ी जिमावणो है। जको थू वो भरन मेल दियो तो एक दूसरे दिन तो बास जाई। के बासो न मती बासो, थे नित रोज के इतो कांई बणावे, इतो कांई बणावे। जण मैं तुम्हारे थार देण मेट दी रोजीना री। रोजीना री देण मेट। तो इमें की खर्चो ही लागो हेला, घी पड़ियो हेला, चीनी पड़ी हेला। एन तू ओ कांई काम। एड़ी लुगाई तो मारे छाईजे को। मारा धणी ने तो री आई जो बा 5 किला री थाली मारे माथे माथे पटकी। एन कियो जा बारे। एड़ी लुगाई मारे छाईजे को। जण हम दूजा ने कहा तो लाजा मारा। एने धणी ने की कहा तो लाजा। जको मैं तो मारे सीधी अठे थां कने आई। आ मारी गलती मने बारे काढ। हमें बू बे पांचों हातों अलग अलग आपरी गलतियां बतावे। एने राजा साहब हुणे। राजा साहब कियो रे भला भगवान, ये तो हगली गेली। हैं के ठगणिया कोनी थे गेली मरे। जणा धणी बारे काढी। दिन उगो ही कोनी बू। एने 5 बजी रात री। एन बाने सिपाही ने कियो हुणो रे। कियो काई? के अन बापड़े ने क्यों लान माई घाली अठे? अने पूछणो थो पहला के काई थे कन ही जावो, हिद नी जावो। के नाश्ता आई हो। सीधी लान मने कह दियो के तो ठगणिया है। ये तो बापड़े एवड़ी दुखी एवड़ी भेली। अने ज्ञान हो को। तो बेगी बेगी बू बाने बारे काढी। एने राणिया ने दास एने कियो के भोजन बनावो। ए बापड़े दुखे री है। अने रोटी। तो बढ़िया रोटी जिमाई। एन बू कई बाने हेंग हाथा नी पूछ्यो के थू किन गांव री, थू किन गांव री, अलग अलग गांव री बताई आप। एन हेंग नाव पतो गांव बतायो तो बे पछे यूं हाव गेली थोड़ी ही। गेले करी तो बे घर में कर ली। हमें बू बाने कियो पूरा शहर मायने कियो हेलो पाड़ो। हैं, क्या घर नी झट जाय जाय ने कहजो के भाई आप राजा साहब बुलाया आपने। हमें बू हाथा रे घरी केवाड़। एन पूरो शहर ने भेळो करियो। करियो। के भाई जित्ती कोई लुगाई है गेली जकने ज्ञान अजी। अजी। तो बू शेर ने भेळो कर जितो कितो मानखो आय। आईगो। हमें कचेड़ी जुड़ड़ी। हाँ। हातू ही बैठी दूजे। बैठी। बेल जाणियो रे, अड़ने पति देव काढ। हमें राजा साहब कांटा घाणी में घाल पी ली, कांटा तोप रे मुंडे उड़ाई। उड़ाई। एन घाणे चीकणी। करी। हमें काई करां, केड़े आई आपा बेचने वास्ते। हाँ सा। रुलान भाई। दिया। हातू ही डरे तो बे डरे दूजे। दूजे। तो राजा साहब ज्ञान करियो न कियो रे डर गई है लुगायां। डर गई। तो कियो बेटा, थे मारे पेट रे बेटी जेड़ी हो। ओ, डरो मती। थे डरो मती। हाँ सा। आपरे घरे जिन थारा धणी है नी। हाँ। थारे घरे थाने हगळा ने भेज। भेज देवां। तो डरी भळे जाणियो के धणी बे लीजण वाळा है कोनी। कोनी। हैं, के आपां ठोक मार काढी, बे कद ली जाई। कोनी ले। के बेटा थाने गुळली गाळी दे कोनी। ओहो। एने थाने मैं पाछी मेल। देऊं। एड़ी गलती कदी करजो मती। मती। हातू ही बू बे तो बेटी है जो आन पगां पड़। गई। के थे पिताजी हो न मैं थारी बेटी हां। बेटी हां। आ मारू गलती है। बेटी। थारे जेड़ा थे ही वे न भगवान थाने घणो घणो देवे, लाख लिछमी देवे, अन धन रा भंडार भरे, न मारा पति माने पाछा मिलाई देजो। देजो। मां कदी मारा माई जिंदगी में हासा रे ही नी। हाँ। जिते मैं गलती करां कोनी। कोनी। हेंगा ने अकल ही देवां, पण बिना अकल दां को नी। सब इत्ती कित्ती लुगाई है नी, जका ने अकल देवां के भाई आ गलती नी करनी, आ गलती नी करनी। हाँ। एने गलती बिना, के अकल बिना ऊंट अरबाणा फिरे। फिरे। अकल नी जने ऊंट अरबाणा फिरे। फिरे। तो बू बे यूं बातां करे, नडने काई करे, बे हातू ही धणी आवे हातां रा। आया है। ठा है के राजा आगे कठे जावे। जावे। आवे न बे हातू ही देखे आपरी लुगाई ने। हाँ। के रे, ए बैठी अठे सगतां। अहो। हैं? हाँ। के तो कठे गी कोनी, बळी कोनी, ए बैठी हगळी। अहो, भेळी भेळी। तो वो जीव तो बाण धणी रे दुख पावीजे। पावे। के भाई आपां गलती हूं बारे काढ दी। काढी। होदी घणी धणी लादी कोनी, ए लाणे दूजा गांव में आन रेगी। हाँ। तो कियो रे, हमें बैठी कांटा में राम जाणे, नी तो कांटा पन्नी जी है, कांटा हमें हेजी है, राम जाणे अठे रेवे एक। हाँ सा। तो बू बे राजा साहब बोलिया। बोलिया। हेंगा अलग अलग पूछे। हाँ। जण अलग अलग बे हगळी आप रिया रीति, हगळी लुगायां री बताई। बताई है। जण कियो वास्ता रे मां ये लुगायां हाची। है। जण ए लाणे मारे कोटड़ी में बातां करी। करे। जण कियो गलती तो भाई मानखा हूं हुवे। पण एकर गलती स्वीकार करनी चाहिए। हाँ। एन यूं बिना गलती आपां लेन मानखा ने बारे काढ दां। हाँ। बा बात की है को। नी। के जणा काई आप आपरी लुगायां लेन जाओ पाछा। लेन जाओ पाछा। ए कदी गलती करे कोई। नी। बू बे हातां नी पछे बे आपरा आपरा धणी लेन लेगा घरे। घरे लेगा। हाँ। तो हातू काई कियो? हाँ। ए भला भगवान, एड़ी तो दोस्तणे मिले न कोई। मिले। हातू बेना है जो रेवी रिळ मिळन। हाँ। एन गुजारो उठे 10 बर ताई काढ दियो। काढ दियो। एन राजा रो भगवान भलो वे तो आपरा पति पाछा मिल ले। गया मिलाई। तो बू बे हातू ही घरे गिवी। हाँ। एन आपरे धणी आगे माफी मांगी। हाँ। कि ए पति देव इत्ती गलती करी, एने संसार में जीवती रां जिते गलती करां कोनी। कोनी। हाँ। तो बू धणिया ने पूछन बारे पग देती। देती। कदी बे गलती करती कोनी। नी। आपरे धणी रे बरोबर खेत खळे बावता नी, हाँ। तो बरोबर साथ देती। देता। हाँ। तो बू बे हातू ही बे तो आप आपरे घरे गिवी, हाँ। धणी लुगाई रिळ मिळ रिया, रिया। खाया पिया न ठाट करिया। जण के नी गेली औरतां वे जणे बातां वे, नी जणे बातां वे को। नी। तो ए ही गेली जणा बात हालेड़ी बू थेटू। हाली। तो हमें बैठी है गेली तो घणी जणी बू। हाँ, घणी बैठी। केवे की न हाले की, जकी बात है। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।